छत्तीसगढ़ के राजकीय पशु का हरे? राजकीय पशु। हाँ। छत्तीसगढ़ के राजकीय फूल का हरे? कमल। तो जेकर आधा चूंदी नहीं रहे, तेला छत्तीसगढ़ी में का कथे? ना जी, गरु और दिन के हरू, काय बतावा जी? ना है यार। संगवारी हो, आए दे हमर छोट छोट लइका मन हे कलगी डिपा के, तो ये लइका मन से पूछबो छत्तीसगढ़ और छत्तीसगढ़ी के बारे में प्रश्न। छत्तीसगढ़ के राजकीय गीत का हरे? हाँ, अरपा पैरी के धार। राजकीय पशु का हरे? हाँ। पशु कहाँ जी? हाँ? राजकीय पशु का नाम भाई? वन भैंसा। गजब, सही जवाब। एक ले ताली बजावा जी। छत्तीसगढ़ के राजकीय फूल का हरे? राजकीय फूल कमल है और राजकीय फूल का है? गोंदा। गजब है, नोनी मन बर ताली बजा देवा। काबर नोनी मन ज्यादा जानथे फूल और रंगोली के बारे में। छत्तीसगढ़ में के ठो जिला है? इंक्रीज हो गए है यार, बदल गिस हे। 29। अउ आगे बढ़ा। छत्तीसगढ़ में हावे जिला 33। के ठो जिला है? छत्तीसगढ़ में ज्यादातर का भाषा बोले जाथे? तो जेकर आधा चूंदी नहीं रहे, तेला छत्तीसगढ़ी में का कथे? ना जी, जेकर सफ्फा नहीं रहे, तेला कथे टकला, और जेकर थोरकुन नहीं रहे, तेला का कथे? चंदवा। ठीक। और हिंदी शब्द है बाघ, अब बाघ ले छत्तीसगढ़ी में का कथे? बघवा। हिंदी में बोलथन बंदर, छत्तीसगढ़ी में का कथन ओला? मजा आथे? अउ पूछबो। पूछत हूँ मैं जनौला, रात के गरु और दिन के हरू, काय बतावा जी? काय? ना है यार। No, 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 no. रात के गरु मतलब खटिया गा, रात के सुतथन त का हो जाथे? गरु। और दिन के का हो जाथे? उठथन तो। एक ठो थारी में दू ठा अंडा, एक गरम एक ठंडा, काय बतावा? आकाश। आकाश में रथे दो ठो अंडा, एक सूरज एक चंदा, एक ठो गरम रथे एक ठो ठंडा रथे, है ना? लेवा, मोर चैनल के नाम का है? आइडिया।